सैल्ली सैल्ली धारें मोइये मोर पालां पा दा, मोर पालां पा दा, तित्तर सीटियां बजा दा। एह् चंबे दी चुगान दी गल्ल ऐ, पर साढ़े जम्मू दा जेह्ड़ा खास करियै एह् टूरिस्ट प्लेस ऐ नत्था टॉप, इत्थै ना गै सानूं मोर लब्भेआ, ना गै तित्तर पालां पा दा, पर मेरा इक मित्तर जरूर लब्भेआ। ओह् मित्तर न साढ़े बालकृष्ण माथुर होर। बालकृष्ण जी, थुआढ़ा स्वागत ऐ। खास करियै इस क्षेत्र दे बिच जिसलै आओ, किन्ना सकून मनै गी मिलदा ऐ? प्रवीण जी, थुआढ़ा बी बड़ा बड़ा धन्नवाद ते बड़ा बड़ा मोस्ट welcome जे तुस इत्थै आए ओ ते साढ़ी खबर सुर्त लेइयै। इक सोह्ना जेहा डोगरी गीत, तुस बड़े सोह्ने डोगरी गीत गुनगुनांदे ओ, मेरे दर्शकें लेई इक प्यारा जेहा डोगरी गीत। प्रवीण जी, इक गाना ऐ, डोगरी गाना ऐ, मगर एह् डेडिकेटेड ऐ उ'नें फौजी भाइयें गी जेह्ड़े अपने देशै लेई कुर्बान होई गे। बिल्कुल। एह् ऐ गाना ऐ प्रवीण जी कि इक फौजी भाई होंदा, बार्डर पर जंदा ते ओह् बेचारा शहीद होई जंदा। घर ओह्दी जनानी होंदी ते इक निक्का बच्चा होंदा, ते ओह् जनानी जेह्ड़ी ऐ, ओह्दी याद बिच एह् कुछ चंद गुनगुनांदी ऐ। जी। एह् मेरा अपना गै लिखे दा, कोई में लोकें दे लोकें दा चोरी नेईं। नेईं कीता। जी। जम्मू कश्मीरे दियां एह् गलियां सुन्न मसुन्नियां ते कल मकलियां, बाज तेरे दिल जानिया, चन्ना मिगी तड़पांदियां, सप्प बनी डंग लांदियां। जम्मू कश्मीरे दियां एह् गलियां। केई औंदे तां केई न जंदे, केई औंदे तां केई न जंदे, चैन दिलें दा लेई न जंदे, उमरें दे रोने देई न जंदे, डाढे विछोड़े पेई न जंदे। चूड़ियां खु'ल्लियां, बाह्मां सुन्नियां, पाई पाई बैन बुलांदियां, चन्ना मिगी तड़पांदियां। केह् बैर बदला साधेआ रब्बा, केह् बैर बदला साधेआ रब्बा, दस्सो कुतै जे चन्न मेरा लब्भा, मेरा सनेहा उ'नेंगी गलायो, मेरा सनेहा उ'नेंगी गलायो, अपनी चकोरी गी बी लेई जायो। जिंदे ताईं जींदे उ'ऐ चली गे, भाग फुटी गे, लेख जली गे, करी करी जतन मनानियां, चन्ना मिगी तड़पांदियां, सप्प बनी डंग लांदियां, जम्मू कश्मीरे दियां एह् गलियां। सचमुच दोस्तो, जम्मू कश्मीरा दियां गलियां, जिस एह् अंदाज दे बिच साढ़े बालकृष्ण माथुर होर गा करदे हे, साढ़ा रैह्मा शाह बी रैह्म करी गेआ। अज्ज दिक्खा करने आं भई टिम टिम करदियां बूंदां बी पौना शुरू होई गेइयां। मौसम दा तकाजा नेईं ते इक अद्धा गीत होर सुनने दा मन हा, पर चलो फ्ही मौका मिलदा ते में कोशिश करना इं'दे बास्तै इक अद्धा होर कोई गीत इं'दे कोला सुनचै, क्योंकि भंडार भरोचे दा ऐ। एह् लखारी बी आपूं न ते गांदे बी आपूं न, पर हून बरखा दी एह् जेह्ड़ी हालत ऐ, एह्दे कोला थोह्ड़ा हारा कुछ छप्पने पौना असें, ते फ्ही अगर मौका मिलदा दोबारा कोशिश करने आं जी।